कम से कम सरकार ला पता चले कि डिप्लोमाधारी भी हेबे छत्तीसगढ़ी भाषा में, ओ मन ला भी ए शिक्षक भर्ती में मौका मिले। त एमए वाला के सरकार ह घोषणा करे हे, त हमन भी चाहथन कि प्राइमरी लेवल में छत्तीसगढ़ी में पीजी डिप्लोमा वाला मन ला भी लेवय। छत्तीसगढ़ी डिग्री के साथ साथ छत्तीसगढ़ी डिप्लोमा वाले जो पीजी डिप्लोमा किए हैं, उसको भी मौका दिया जाना चाहिए। लेकिन 3500 होए के बावजूद भी अभी तक ले कोई वैकेंसी नहीं मिले हे। लेकिन सरकार ला हमन ला ये बताना हवय कि भैया, खाली एमए बस नहीं होए हवय, छत्तीसगढ़ में एमए के अलावा पीजी डिप्लोमा भी होए हवय। नमस्कार, आप देख रहे हैं वोकल टीवी। मैं हूं आपके साथ प्रियांशु और आज हमन संग मौजूद हैं छत्तीसगढ़ी भाखा बर जेमन लड़ाई लड़त हैं, छत्तीसगढ़ी भाखा म अवइया शिक्षक भर्ती ला, जेमा छत्तीसगढ़ी भाखा पीजी डिप्लोमा धारी मन ला भी जोड़े बर, जेमन ज्ञापन देहे बर आज शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल के बंगला म पहुंचे हैं। एमन घलो बातचीत करबो अउ जानबो कि का का मुद्दा ला लेके अउ आए हैं। का नाम है भैया आप मन? ये आदित्य देशमुख। का मुद्दा लेके आए हैं? जैसे कि अभी हमर जो शिक्षा मंत्री हे बृजमोहन अग्रवाल जी, वो अभी विधानसभा में घोषणा करिस कि शिक्षक भर्ती छत्तीसगढ़ी भाषा में करना है। तो वहाँ पे जो मुद्दा उठिस विधानसभा में, ये मूलतः ये रहिस हे कि ओमा एमए वाले मन के ही बात होए हे। अच्छा। हमन मन हरन पीजी डिप्लोमा धारी, है ना, एकर बारे में कहीं भी विधानसभा में ना बात होइस, ना कोई मंत्री बोलिस, ना कोई विपक्ष के आदमी बोलिस। तो हमन ये सर्वसाधारण सब यहाँ पे जो एकत्र होन, यही बर हवन कि कम से कम सरकार ला पता चले कि डिप्लोमाधारी भी हेबे छत्तीसगढ़ी भाषा में, ओ मन ला भी ए शिक्षक भर्ती में मौका मिले। ठीक, आप बताओ दीदी, कहाँ ले आए हो? सर, मैं बलौदा बाजार से आए हँव। हमन के एके ठो मांग हे सर, छत्तीसगढ़ी एमए वाला के सरकार ह घोषणा करे हे, त हमन भी चाहथन प्राइमरी लेवल में हमन के भी, पीजी डिप्लोमा करे हन हमन सुंदरलाल शर्मा में। सुंदरलाल शर्मा में 2016 से चलत हे अभी तक, अभी 2024 लग गए हे, अभी तक कोई भी वैकेंसी कभी भी नहीं आए हे। त एमए वाला के सरकार ह घोषणा करे हे, त हमन भी चाहथन कि प्राइमरी लेवल में छत्तीसगढ़ी में पीजी डिप्लोमा वाला मन ला भी लेवय, मौका देवय। ठीक, आप बताओ दीदी। मोर नाम आरती यादव है। हमर मन के सिर्फ यही मांग है कि अभी विधानसभा में सरकार ह घोषणा करे है शिक्षक भर्ती के, छत्तीसगढ़ी भाषा शिक्षक भर्ती के, तो ओमे केवल एमए वाला मन के ही जिक्र है। तो हमर मन के ये मांग है कि एमए वाला के साथ साथ छत्तीसगढ़ी भाषा पीजी डिप्लोमा धारी मन ला भी ओमे मौका मिले। ठीक। दीदी, आप बताइए, कहाँ से आए हैं? मैं बलौदा बाजार से आई हूँ। बताइए। हमर मन के यही अभी क्या बात हुआ? अभी ज्ञापन दिए तो कुछ बात हुआ? देखेंगे बोले। देखेंगे। होगा आप लोगों का भी, ऐसे बोले। बात हुआ? हाँ, हाँ, बोले ना। आप बताइए। मैं अजय कुमार साहू, कबीरधाम जिला से आया हूँ मैं भी। अभी जो विधानसभा में बात हुई है, उसमें सिर्फ छत्तीसगढ़ी डिग्री वालों की बात हुई है। तो हम लोग की ये मांग है कि छत्तीसगढ़ी डिग्री के साथ साथ छत्तीसगढ़ी डिप्लोमा वाले जो पीजी डिप्लोमा किए हैं, उसको भी मौका दिया जाना चाहिए। इसके साथ साथ जो हम लोग की छत्तीसगढ़ी भाषा है, उसको आठवीं अनुसूची में भी जोड़ने की मांग लगातार चल रही है। छत्तीसगढ़ी भाषा पीजी डिप्लोमाधारी को प्राथमिक स्तर में शिक्षक बनने का मौका दिया जाए और डिग्रीधारी को तो 10वीं 12वीं में उन लोग पढ़ाते हैं, लेकिन पीजी डिप्लोमा वाला प्राथमिक स्तर में देना चाहिए। ठीक, आप बताइए सर। सर, हमन छत्तीसगढ़ी पीजी डिप्लोमा वालन, जो मन, मैं तो 2019 में करे हवं, बाकी हमन के जो सीनियर भैया मन हवे, ओमन और बहुत पहले से करे हे। अभी तक लगभग हमर संख्या हो गया है 3500। लेकिन 3500 होए के बावजूद भी अभी तक ले कोई वैकेंसी नहीं मिले हे। अभी सरकार ह एमए वाला मन ला घोषित करिस हवय, लेकिन सरकार ला हमन ला ये बताना हवय कि भैया, खाली एमए बस नहीं होए हवय, छत्तीसगढ़ म एमए के अलावा पीजी डिप्लोमा भी होए हवय, तो छत्तीसगढ़ी एमए के संग हमन ला बिल्कुल शामिल करा जाए। ठीक है, अवइया शिक्षक भर्ती में हमन ला शामिल करे बर हमन यहाँ आए हन। एमन के साफ तौर म कहना है कि जो डिप्लोमाधारी है, वहू मन ला प्राथमिक स्तर बर शिक्षक भर्ती बर एलिजिबल करे जाए, वहू मन ला योग्यता दिए जाए, योग्य माने जाए। एकर बर एमन ज्ञापन देहे बर पहुँचे रहिन हे शिक्षा मंत्री बृजमोहन अग्रवाल के बंगला म। अब यह देखे वाली बात होही कि एमन के मांग ह पूरा होथे या नहीं होए। फिलहाल के लिए इतना ही। मोर साथी अभिषेक दास के साथ मैं प्रियांशु कश्यप, वोकल टीवी, रायपुर।